आज मैं हर आप मन बर लेके आए हौं चिकन सूप के बहुत ही मजेदार से रेसिपी। त कुछ ही समय बाद जो है ठंडा के सीजन आने वाला हे, त आप मन ये चिकन सूप ला ठंड के समय में बना के पी सकत हव। एहर हमर शरीर बर काफी ज्यादा फायदेमंद होथे। त एला देख के ही आप मन अंदाजा लगा सकत हव कि आज के हमर जो चिकन सूप हे, ओहर कतना ज्यादा स्वादिष्ट बन के तैयार होए हे। अउ आज मैं हर आप मन ला चिकन सूप ला एकदम होटल वाला तरीका से बना के बताहूँ, जेकर ले आप मन बहुत ही आसान तरीका ले एला बना के तैयार कर सकत हव। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई म स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल म नवा हावव, त चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलहू। त आवव, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। त एला बनाए बर सबले पहले आप मन ला ले लेना हे कुकर। अउ अब हमन एमा 1 से 2 चम्मच के करीब घी के इस्तेमाल करबो। आप मन चाहो त एमा बटर वगैरह भी डाल सकत हव। एकरे साथ में अब हमन एमा डाल देबो कुछ मसाला, जेमा मैं हर ले हूँ ये छोटे से दालचीनी के टुकड़ा, साथ में डाल देबो दू हरी इलायची, एकरे साथ में डाल देबो तीन से चार लौंग, अउ साथ में तेज पत्ता ला डाल के एमन ला हल्का से हमन भूंज लेबो। अब हमन एमा डाल देबो कुछ सब्जी, जेमा मैं हर प्याज, लहसुन, अदरक अउ गाजर, त एमन सब ला हमन एमा डाल देबो। त एला हमन ला बहुत ज्यादा नहीं पकाना हे संगवारी हो, बस हमन एला धीमा आंच म हल्का से पकाबो। आप मन चाहो त एमा अउ सब्जी वगैरह के इस्तेमाल कर सकत हव, पर जो होटल में सूप बनाए जाथे, ओमा बेसिक रूप से यही सब सिंपल तरीका के सब्जी के इस्तेमाल करथे। त जब एमन हल्का से भुंजा जाही, ओकर बाद हमन ला एमा डाल देना हे चिकन। त इहाँ मैं हर 250 ग्राम के करीब चिकन के इस्तेमाल करत हौं। त एमा आप मन ला मांस, हड्डी, दूनों तरह के एमा पीस ला आप मन ला लेना हे, तभे चिकन सूप ह बढ़िया से बनथे। त चिकन ला भी हमन ला धीमा आंच म हल्का से भूनना हे। एकर पहले भी मोर चैनल म बहुत सारा चिकन सूप के रेसिपी अपलोड हे, आप मन जरूर जाके देखू। त ये जो चिकन सूप हे, एहर हमर शरीर बर काफी ज्यादा फायदेमंद होथे, अउ आप मन ला ठंड के दिन म एला हमेशा पीना चाहिए संगवारी हो। अउ जे भी संगवारी मन मांस मछली नइ खात हो, ओमन बर मैं हन बहुत जल्दी वेज सूप के रेसिपी भी लेके आहूँ। त देख सकत हव, सब चीज हल्का से भुंजा चुके हे। त अब ये स्टेज म आप मन ला डाल देना हे एमा पानी। त इहाँ मैं हर 2 ग्लास के करीब पानी के इस्तेमाल करत हौं। अउ एकरे साथ में अब हमन एमा कुकर के ढक्कन लगा के एला कम से कम तीन से चार सीटी के होत ले बढ़िया से पके देबो। अउ एला पकात समय आप मन ला ये बात के खास ध्यान रखना हे कि गैस के आंच ला आप मन मीडियम ही रखो। अउ जब ये हर अच्छा से पक जाही, ओकर बाद हमन कुकर के ढक्कन ला खोल लेबो। त देख सकत हो संगवारी हो, चिकन जो हे काफी अच्छा से पक चुके हे। अब आप मन ला एमा के जो खड़ा खड़ा मसाला हे, ओला आप मन निकाल के अलग कर देहू। अउ एकरे साथ में चिकन ला भी आप मन ला प्लेट म निकाल लेना हे। आप मन चाहो त एला डायरेक्ट अइसने भी बना सकत हो संगवारी हो, लेकिन आज मैं हर आप मन ला एकदम होटल वाले स्टाइल में एला बना के दिखाहूँ, जेकर ले एकर जो स्वाद हे अउ भी ज्यादा बढ़ जाथे। त सब चिकन ला इसे प्लेट म निकाले के बाद एला आप मन ला इसे कांटा चम्मच के मदद ले एकर पीस मन ला इसे छोटे-छोटे कर लेना हे। त जब आप मन एला इसे छोटे-छोटे करके सूप म डालहू ना, त एकर ले सूप के स्वाद हर काफी ज्यादा बढ़ जाथे अउ एला खाए में भी अच्छा लगथे। त देख सकत हो, आप मन ला चिकन के पीस ला इसे बढ़िया से छोटे-छोटे कर लेना हे। अउ अब हमन चलथन एला बनाए के प्रोसेस म। त ओकर बर सबले पहले आप मन ला चिकन के जो ग्रेवी हे, ओला कढ़ाई में डाल लेना हे। अउ एकरे साथ में अब हमन एमा चिकन के पीस मन ला भी डाल देबो। त अब आप मन ला गैस के आंच ला बढ़ा देना हे। एकरे साथ में अब हमन एमा डाल देबो थोड़े से काली मिर्च के पाउडर, साथ में डाल देबो थोड़े से नमक। अउ एमन सब ला बढ़िया से हमन पके देबो। अउ जब ग्रेवी में उबाल आ जाही, ओकर बाद आप मन ला कटोरी में इसे अंडा ले लेना हे अउ एला बढ़िया से घोल लेना हे। त अंडा के घोल ला हमन ला इसे थोड़े-थोड़े करके डालना हे संगवारी हो, एला हमन ला एक बार में नहीं डालना हे। त जब आप मन इसे एला धीरे-धीरे करके डालहू ना, त एकर ले अंडा जो हे काफी अच्छा से एमा पकथे। त अभी हमन ला 1 से 2 मिनट बर एला ज्यादा आंच म बढ़िया से पकाना हे। त जब सब चीज ह बढ़िया से पक लिही, ओकर बाद आप मन ला एमा डाल देना हे थोड़े से सोया सॉस। एकर ले एमा काफी अच्छा स्वाद अउ कलर आथे। एकरे साथ में चिकन सूप ला पकत 3 से 4 मिनट के समय लग चुके हे। तब लास्ट में आप मन ला सबले जरूरी काम करना हे, अउ वो हे आप मन ला इसे कटोरी में 1 छोटी चम्मच के करीब ले लेना हे कॉर्नफ्लावर। कॉर्नफ्लावर ला अरारोट के पाउडर भी बोले जाथे। त एमा आप मन थोड़े से पानी डाल के एकर आप मन पतला से घोल बना लेहू। त जब आप मन एला सूप में डालहू ना, त एकर ले सूप के ग्रेवी जो हे वो बढ़िया से गाढ़ा हो जाथे। त एला आप मन ला थोर-थोर करके इसे जरूरत के हिसाब से ही डालना हे। त जब सूप ह बढ़िया से पक लिही, ओकर बाद आप मन ला लास्ट में एमा डाल देना हे नींबू के रस, जेला मैं हर आप मन ला बताए बर भुला गए हौं, ओकर बर मैं हर क्षमा चाहूँ संगवारी हो। त देख सकत हो, हमन के चिकन जो हे काफी अच्छा से बन के तैयार हो हे। त ये लो, हमर गर्मा गर्म चिकन सूप बन के तैयार हे। बढ़िया बने हे ना संगवारी हो? एला आप मन लइका ले लेके सियान तक बड़े चाव से पीहू अउ साथ में खाहू भी। चिकन सूप जो हे काफी ज्यादा फायदेमंद होथे अउ साथे म एकर स्वाद हर काफी अच्छा भी आथे संगवारी हो। त ठंड के दिन म जब आप मन सूप ला पीहू ना, त ये हर हमर शरीर ला गरम रखे के काम करथे। त आप मन एक बार चिकन सूप ला जरूर ट्राई करके देखू, आप मन ला काफी ज्यादा पसंद आही एकर स्वाद हर। आशा करत हूँ आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही त वीडियो ला लाइक शेयर जरूर करहू। मिलथन अगला रेसिपी के साथ। जय जोहार संगवारी हो।